सुनो आप और हैं, एक लोकगीत है, आप और फिर से सुनो। हमारी मताई बहनें कितनी परेशान हैं आदमियन से। आय हाय। और का? मताई। और मैं तो और इतनी हूँ, हाँ, तो बता नहीं सकत। मोए आदमी की तो कोनो हद ही है। कह दे राम। सही में। कैसो है अच्छा तुम्हारो लोग? ए हैं तो अच्छे, हाँ। बढ़िया है, लेकिन एक कमी के कच्चे हैं। अच्छा। सुनो। बता। के लोगन से लुगाई हैरान। आहा, हैरान है। और का? लुगाई कहूँ हैरान होत ही नहीं है। है लेकिन। अच्छा। सुनो। हाँ। के लोगन से लुगाई हैरान, पन में से दारू छोड़त नइयाँ। लोगन से लुगाई हैरान, पन में से दारू छोड़त नइयाँ। अच्छा, जा बात है। दारू की परेशानी है लोगन को ज्यादा। और का? लेकिन लोगन का काय की परेशानी जो है, पता। इतनो प्यार दारू में दाएं लोग, इतनो लुगाइयों बाली बच्चन में दे लें, हाँ, हाँ, हाँ। क्या ऐश की जिंदगी कटे? बा नहीं कट सकत काय। लोग तो हम का बताएं कि एक तो भगवान लोग कहूँ बनावे ना को काय, बड़ो पिरत बेचारा पूरी जिंदगी भर पिरत। कैसे? अरे लोग औरतन से भारी परेशान। औरतन से ज्यादा परेशान हैं लोग। अच्छा, काय? और का? कैसे? अरे लोग औरतन से भारी परेशान, पन बेसी लरबो छोड़त नइयाँ। लोग औरतन से भारी परेशान, पन बेसी लरबो छोड़त नइयाँ। जय हो। अब का बताएं, हमारी वे चाची नहीं है ककड़ारी वाली, ककड़ारी वाली चाची। हाँ। ई के ये चाचा बैठे ना, देखो, आहा, वाह रे चाचा। ई के सोचन में कल्लू पै गई, हाँ। दुबली हो गई। और जो बिल्कुल ईने का करो? हाँ। तालबेट में पुच्ची पी के पाँव लो टोर के धर लो। हाँ। तो लो नहीं मान रहे जो चाचा कसाई। अच्छा। हाँ। नहीं, हम तो जाके, हाँ। चाची तो तुम्हारी कल्लू पै गई, जो गोदाओ कर आओ, नहीं? लेकिन अरे मरद के कारण तसला ढो रही। अच्छा। औरत। हाँ, ऐसी। हाँ। अरे मरद के कारण तसला ढो रही, आज नोन कल तेल खरो रही, आज नोन कल तेल खरो रही। सुनो बेचारी का सुख सो रही, सुनो बेचारी का सुख सो रही, सुनो बेचारी का सुख सो रही। आहा। और बात? हाँ। के लड़के चड्डी तो नइयाँ बनियान। आहा। वे मोड़ा मोड़ी, इत्ती, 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 इत्ती। सब नंगे फिर रहे। हाँ, हाँ। हाँ, फिर? माय फटी पुरानी पेरे फिर रहे। अच्छा। जो नहीं के, जैसी हम 20 रुपया की पुच्ची 25 की पी रहे, उतनी एक बच्चा के लाने चड्डी लाए ना। ऐसे हाँ। के लड़के चड्डी तो नइयाँ बनियान, पन में से दारू छोड़त नइयाँ। लोगन से लुगाई हैरान, पन में से दारू छोड़त नइयाँ। अच्छा। आओ। तुम तो लोगन की बुराई कर रही, लेकिन हम देखो लोगन की कहे। अच्छा। वो काय को? लेकिन सुनो। लुगाई अत नहीं करत, ना। बिगड़त है। लुगाई जित्तो अत्तो नहीं कहत को। लुगाई कबो नहीं करत, जब लोग मूड़ से ऊपर हो जाए बातें, तब बिगड़ती है। हाँ, ऐसी बात नहीं है, सुनो बता रहे हैं। के दे रही हुकम तनक ना चूके, तनक नहीं चूकती बिल्कुल। ए फलां, वो ऐसो काम करने, वो ऐसो करने पे, ऐसो काय नहीं करो तुमने? अच्छा। अरे दे रही हुकम तनक ना चूके, काम करा रही भूखे भूखे। सुनेंगे नहीं? अच्छा। रोटी की पूछने नहीं है, पानी की पूछने, हाँ तुम तो काम करो। अरे, अरे दे रही हुकम तनक ना चूके, काम करा रही भूखे भूखे, कंडी काढ़े ठठरी फूके। और ऊपर से जा सुनो फिर। काम करा रही भूखे भूखे, कंडी काढ़े ठठरी फूके, कंडी काढ़े ठठरी फूके, कंडी काढ़े ठठरी फूके। और लुच्चा लोफर बना रही बेईमान। हो। अच्छा। हो। अरे लुच्चा लोफर बना रही बेईमान, पनवेसी लड़बो छोड़त नइयां। लोग औरतन से भारी परेशान, पनवेसी लड़बो छोड़त नइयां। लेकिन सुनो तो। हाँ। के गर्राने फिर रहे कसाई। अच्छा। हाँ, लोग। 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 लोग कर रहा। हाँ, उन्हें जवानी चढ़ी है भगवान, हाँ। इनकी जवानी उतार दियो। हाँ। हाँ। फिर तुम किते जे हो? हम तो घरे रहे, ऐसे। ए गर्राने फिर रहे कसाई, खा रा रोज कलाई मताई, खा रा रोज कलाई मताई। हम बताएं भैया हो, इतने परेशान हैं हम तो, हाँ। इतने परेशान, हाँ। इतने कि हद हो गई। हद हो गई। ऐसे के तो इतने परेशान है कि ये साजी तो अगर राड़ हो जाती तो ठीक। तो साजी रहती। जय राम जी। हाँ, ऐसे मारे जाते। कबे मरत तो ऐसे। के गर्राने फिर रहे कसाई, गर्राने फिर रहे कसाई, खा रा रोज कलाई मताई, खा रा रोज कलाई मताई, साया खातर सब घरवाई। अच्छा। जा साया खातर सब घरवाई। ओ राम, बिना साया की। साया खातर सब कोई घरवाई। अच्छा। आओ। हैं। हम कह रहे आदमी, हैं। हम कह रहे अपनो आदमी। हैं। वो पराए को तो जा लगा दारू पी एक संगे यार। हैं। तुम ना भी एक संगे आउत ना, हाँ, हाँ। तो जो लगत कि पहले ये मार दे। हाँ। हमारे लोग खोजी लक्षण बता रहे। अच्छा। आओ, ऐसे। हाँ। सो डरे परीक्षित सुनो, सुन रहे? हाँ, हाँ। के डरे परीक्षित सुने दोई कान। वाह। लुगाई खां तो अकेले आदमी कन लगत भैया के मतलब, खावे मिले और पेवे मिले। और बस ई में राजी है बात हो। ऐसे? हाँ। सो डरे परीक्षित सुने दोई कान, पनवेसे दारू छोड़त नइयां। लोगन से लुगाई हैरान, पनवेसे दारू छोड़त नइयां। लेकिन बात जान है, कलाई पे काय जात लोग, जो है पतो। अरे गम में देखत फिरत कलाई, गम में अब भी वो जात कलाई पे। अगर खुश दिल हो तो कहूँ नहीं पियत आदमी। काऊ गलत कहेगा, काई सोनू गलत कहे, मैं सही कहे। यही तो बात है। जो तो रोजीना पीवे जात, ते के काहे की कलाई है वो। लेकिन अरे गम में देखत फिरत कलाई, ककरी मूरा करें लुगाई, सारे बंटवा लें हितदाई। बे कहन लगत, देखो बंटवा लो, हितदाई बंटवा लो, तो हम ना लड़े, ना तो हम तो ऐसे ही लड़त नहीं। और जब हितदाई बंट जात सो पे होत का है? सारे बंटवा लें हितदाई, औकात सो देत न बाप मताई। अब जैसे बाप मताई से कहने के बांट दो, बा लड़ रही तो बे कहन, हम काय की दें, हम नहीं बांट रहे। तो अरे औकात सो देत न बाप मताई, की में देवे, की में देवे, अरे की में देवे उठा गोलाई, दशा परीछत बुरई हमाई, दशा परीछत बुरई हमाई। काहे? अब काहे के जैसे लड़का तो कत्ते नाय गया सुखा, माय गया सुखाई, अगर लुगाई ताय की करत सो ना बाप मताई खां बुराए हैं, और बाप मताई ताय की करत तो फिर लुगाई खां बुराए हैं। ईसे अरे ईसे पी पी के एरी, ईसे ए एरी। अरे ईसे पी पी के खुदई, अरे ईसे पी पी के खुदई के तज रहे प्राण। अरे हाँ, ईसे पी पी के खुदई के तज रहे प्राण, पनवेसी लड़बो छोड़त नैया। लोभ और धन से भारी है राम, पनवेसी लड़बो छोड़त नैया। लोभ और धन से भारी परेशान, पनवेसी लड़बो छोड़त नैया। लोभ और धन से भारी परेशान, पनवेसी लड़बो छोड़त नैया। लोभ और धन से भारी परेशान, पनवेसी लड़बो छोड़त नैया।